बींदणी, तावड़ो घणो हीज पड़े रियो, कोई ठा कदी आई वरसाद। लोग तो कहे के नीमड़ा माथे ओमलियो घणी वे नी, तो काळ पड़े, काळ वरसाद नी आवे। यूं कोई नी वे, लोग तो यूं ही केवे के नीमड़ा माथे गुट्टा घणा वे जे वरसाद आवे ने हगाळ पड़े ने हगाळ वे जे तो बस आवणो सी जन वरसाद। देख घणा ही गुट्टा आया है पर तो अठे। हालो पड़ी। पप्पू, ओ इस घर है के वेजट लेना आओ? अरे ओ इस घर वही था, देखो एक मिनट देखो। हाड़का भंगावा लगे नी वियो तो। नी भाई तो थोड़ा टाइम राखो, जोन में बरोबर। मरावा काकू, मरावा तो जागे। घणो ही तपे रियो भाई ये। बींदणी देख ना, कुण आया, कोई फाटक बजावे। सासू जी, कोठे कोई फोन ले अंदर लो। अंदर है बात, बैठ, मैं जाइन देख ना। काकू आवे कि नी, हालो पछे। आई गई, आई गई। आओ जा। अरे, मो रस्ता में जावता भगवानपुर, जो मो गाड़ी खराब वेगी, जो मो अठे आयो, मोरी गौर री एक बेटी अठे दीदोड़ी। खाटू राम जी घर हो? हाँ। ओए, सही घर, सही घर, लागे सही। देरवानी रो पीरिया भाई। हाँ, आवो सा, आवो। राम राम सा, राम राम, आवो सा। राम राम, राम राम, मेहरबानी। अब पधारो सा, पधारो। तपे घणो काकू। काकू थोड़ा बटनर को तपे हो। भतीजा, एड़ा थोड़ा मत मराला तो करी, सीधे, सीधे। कोई व्यवस्था, कोई ठंडो गरम कोई लो? कोई नी। नी, नी, दो ही हाल दे परे। बस जा बींदणी लेना जे। हाँ, कोई भी तो गाड़ी रे? अरे, मो गाड़ी रस्ता में बंद पड़ गई। मैकेनिक कियो कि 4 घंटा लागे ठीक कराने। और गांव में फोन कीधो तो वे केवे कि हाँ भाई, मोरे गौर री अठे एक बेटी दीदोड़ी, जको मैं अठे आया था, गना आया था अठे। नी, चोखो कीधो, घणो ही भलो कीधो, काम आवो, आवणो सीजे, जरूर आवणो सीजे। ने ओ कुण? ओ भतीजो है, भतीजो। अच्छा, भतीजो के। बींदणी तो थो गौर इस गी, पीरे इस गी है। बाकी तो पी आवते बार मिलावती घणी, थोन पहचान लेती, अगर आई वेती तो। बाकी अब मैं तो थोन तो देखे कोनी, तो ये हो तो गौर, अब गनायत, गनायत विया। काकू को ठंडो गरम लावो। अरे तू शांति राख नी रे। आयो कोन? शांति राख, आवे रियो। काकू, आ डिजाइन सुकी है, मने आ दो नी। काकू, ना कम है। तू भूंडो लगाए तो तू ले ले, बिनी वे कोई। काकू भागोड़ो है। वो ले ले, तू भूंडो नी लगा। काकू, मैं बापा ने आपके दो। तू क्या काकू? सा ठंडी ठंडी ले। हाँ। सा ठंडी ठंडी की गणे? को बींदणी को घालियो? मतलब सा न ठंडो दोई हाथे मिक्स कर दो। एस क्यों तो ठंडो न सा दोई मिक्स लाऊं। तो तू इस क्यों तो ठंडो सा दोई भेळा लावारो। काकू, मैं तो क्यों फालूदा या लगू है, तो सा न है मिक्स लाया, का करूं मैं? कब? थे को तो दूजी बनाओ के? अरे नहीं। हाँ, बना, बनाओ ना काकू, और मस्त ठंडा फालूदा। अरे वाह। बींदणी जा, चाय बना। हाँ, अरे चाय नहीं, फालूदा, फालूदा मस्त एकदम। अरे नहीं, नहीं। अरे काकू। ओ, काकू, काकू। पी ले, पी ले। लॉकडाउन तो हाले रे, कटने जाई रिया था थे? अरे मन घर बाहर काढ़ दिया। घरू बाहर क्यों, कोई बिगाड़ो? अरे ना 10वीं रिजल्ट। काकू यार। अरे काकू नी। कोई बिगाड़ो, कोई बिगाड़ो? कोई नहीं, 10वीं। अरे काकू नी। 10वीं रो कोई? अने 10वीं रिजल्ट आया नी, जो फेल ठोकी जो अन हाथे तो मने बाहर काढ़ दियो। फेल वो ठोकी जो, थान क्यों घरू बाहर काढ़िया? ऐसा तो इतने सवाल की पूछो, तो देखो, देखो, भतीजो ने थारे बोलने नहीं आवे, एड़े लपका करे हमें, हमें। एड़े लखण है ना, घरू बाहर काढ़ा रहा ने, फेल ठोकी जे जरा। हाँ, तो थान क्यों घरू बाहर काढ़ी? अरे, अनी काकी केवे कि थे सने बगाड़ियो, जो मनी बाहर टेक दियो, लात टेक। वैसे क्यों गावे थारो? मो? हाँ। मो तो विटोड़ा रो। अरे विटोड़ा मारो पीर, मन लागो कोई देराणी पीरिया हो। तो मारो पीरिया, बींदणी जा फटाफट अब और लसण लाइन दे मने, तो तू दाल रो आदर मेल बाटा बना, दाल बाटा चूरमा बना, आज मां पीरिया आया है। मैं जड़े सोच रियो, कणी न कणी देखेड़ो थारो, कटी न कटी यार। देखेड़ो थाने लागे है। ओ, ओ, भूंडगी, भूंडगी। हाँ। कुण है काकू, कुण है? अरे हाँ, भूंडगी, मैं तो बताया था ना, सॉरी, भूंडगी। अरे काकू भाई, तुम्हारे नाक में उंगली घालती, मुंडा में पकड़ो ने मेरे, मतलब, बा रोती फरती आखो दिन गांव मायने लड़ाई करती है, तने भिड़ावती है लोगों ने, भाई जी। कौन कह रही हो? काकू, कौन थे कियो तने मने? थे ही कहा एड़ा? ई मारे बारे में कुण किया एड़ा? काकू थे को कोनी हो? को छोरा, तने कुण बताई बात? मने काकू को कोनी थे कियो कोनी हो? निकलो, निकलो, निकलो। आओ, आओ, तने चूरमा करो, ऊपर आओ अटे। ओ काकू, काकू, चूरमा के नहीं हो? था एड़ा। कोई नी बीनणी तू अबे। तो यो कोई ठा कुण फालतू बातों करे था। अगली ससुर जी थे एड़ा है तो। काली है कोई तो कोई ठा कोई बातों करे, अबे नैना हता जे तो थोड़ी घणी बातों वे जाए। तू ए बातों ध्यान मत देजे, कदी कहीजे मत, देराणी तो बिल्कुल मत कहीजे। तो हैंग मने चिढ़ावेला। चल काम कर। राम राम सा। ओ वीडियो अच्छो लागो हो तो लाइक कर दीजो, कमेंट कर दीजो और चैनल ने सब्सक्राइब कर दीजो। ने अगर थाने हिंदी कॉमेडी देखनी हमारी तो जोकी स्टूडियो ने सब्सक्राइब कर दो।